सलातुल वित्र की दुआ दुआए कुनूत जो वित्र की नमाज में तीसरी रकात में सूरह फातिहा और सूरत पढ़ने के बाद पढ़ी जाती है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा इन्ना अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका नस्तईनुका अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका व नु'मिनु बिका व नतवक्कलु अलैका अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका व नु'मिनु बिका व नतवक्कलु अलैका व नुस्नी अलैकल खैर अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका व नु'मिनु बिका व नतवक्कलु अलैका व नुस्नी अलैकल खैर व नश्कुरुका वला नकफुरुका वनश्कुरुका वला नकफुरुका वनखलअु वनतरुकु मन यफजुरुक वनश्कुरुका वला नकफुरुका वनखलअु वनतरुकु मन यफजुरुक अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका व नु'मिनु बिका व नतवक्कलु अलैक व नुस्नी अलैकल खैर वनश्कुरुका वला नकफुरुका वनखलअु वनतरुकु मन यफजुरुक अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु व लका नुसल्ली वनस्जुदु व इलैका नस्आ अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु व लका नुसल्ली वनस्जुदु व इलैका नस्आ वनहफिदु वनरजू रहमतक वनख्शा अज़ाबक इन्न अज़ाबक बिलकुफ़्फ़ारि मुल्हिक़ इन्न अज़ाबक बिलकुफ़्फ़ारि मुल्हिक़ अल्लाहुम्मा इन्ना नस्तईनुका व नस्तगफिरुका व नु'मिनु बिका व नतवक्कलु अलैक
ونتوكل عليك ونثني عليك الخير ونشكرك ولا نكفرك ونخلع ونترك من يفجرك. اللهم إياك نعبد ولك نصلي ونسجد وإليك نسعى ونحفظ ونرجو رحمتك ونخشى عذابك إن عذابك بالكفار ملحق. اللهم إنا نستعينك ونستغفرك ونؤمن بك ونتوكل عليك ونثني عليك الخير ونشكرك ولا نكفرك ونخلع ونترك من يفجرك. اللهم إياك نعبد ولك نصلي ونسجد وإليك نسعى ونحفظ ونرجو رحمتك ونخشى عذابك إن عذابك بالكفار ملحق.